अगर आप मेघनाथ मनोरंजन का वीडियो सबसे पहले देखने चाहते हैं तो मेघनाथ राय चैनल को हंसकी बोलली जान दिलवा के दर्द बढ़ गइल पहले रे सुला लगैनी तोरा के कहनी लगावे अरे तू के कहला दिलवा के दर्द बढ़ गइल दिलवा में होला कि पेटवाड़ा में रे देखो का भइल बा पेट में दर्द होला लागत कि फंस गइल बा अरे दर्द हो खिलाड़ी चीज कितना के नावे रे हग ले बक्का अरे भाई रे का भइल बा लागत कि सुया फंस गइल बा या फंस गइल बा हां हमरा के मारे दे तोरा केस करो अरे तू मर जाइबे त केस कहां से करबे बुड़बक तोरा की केस तोरा पुलिस आई तोरा की जेल भेजो जेल भेजबे ना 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 हम डॉक्टर के पास ले जाए इलाज कराई बढ़िया से तो जल्दी ले चलो चलो अरे बाप रे बाप अरे सीधा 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 तो दर्द होइला कैसन सीधा अरे ऐसे ऐसे डॉक्टर के पास कितना दूर हो गई अरे डॉक्टर साहब हाँ का बात बा अरे देखो ना सुगा घुस गइल बा निकाले ओह नो उसका सूती हरी बाप रे बाप अरे ऐसे ना तो कैसे सूती पलट के इधर से इधर हाँ लाई एकरा के दवाई खिला दे कितना अरे एकरा के कहनी तू का खावेला हाँ निकाला एकर पे इसका पे अरे जान निकला हाँ निकल गई हाँ निकल गई अब तियरम बुझावत अब एकरा के घर ले जाओ तो जान ले ले तोरा के कहनी सुना मत ढुका चुप हो जा डबुरा आ गया क्या ये अपन गोल अभी अरे हम चप्पल भी नहीं दे धीरे धीरे चप्पल हम खोल दे तो हम धीरे धीरे कहां से जाए हां चप्पल पहने दो